ज्येष्ठराजं ब्रह्मणान् ब्रह्मणस्पदानः शृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् आग्ने भागिनौ सन्तमथा भागिं जिगीर्षति अभागमग्नेदं कुरु मामग्ने भागिनं कुरु भाग्यदेवतायै नमः क्षेत्रस्य पदिना वयगुं हिरेणे वदयामसि कामश्वं पोषयित्वा सनो मृडातीदृशे क्षेत्रबालकाय नमः नादशब्दमयीं घण्टां सर्वविघ्नोपहारिणीं पूजयेत् आदौ घण्टाडवन्नित्यं देवताह्वानलाञ्छनम् अथ भूषुधिः विष्णुशक्तिसमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमिजे नमोऽस्तुते पृथ्वीत्रया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता तञ्चधारयमानन्दे भगवत्पुरङ्गुदासनम् तीक्ष्णदंष्ट्रमहाकायकल्पान्तदहनोपमा भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञान्तात्मरहसि मुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्नराजो गणाधिपः ओम्नगैर्वरुणाध्यक्षः फालचन्द्रो गजाननः द्वादशेतानि नामानि यः पठेत् शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा सङ्ग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये देवलग्नं सुदिनं तदेवता ताराबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते श्रीयुगं स्मरामि ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ श्रीमाहेश्वराभ्यां नमः ॐ श्रीवाणीहिरण्यगर्भाभ्यां नमः ॐ श्रीसीतारामाभ्यां नमः ॐ श्रीशचीपुरन्दराभ्यां नमः ॐ श्री अरुन्धतीवशिष्ठाभ्यां नमः ॐ दुर्गायै नमः ॐ गणपतये नमः ॐ क्षेत्रपालाय नमः ॐ वास्तुपुरुषाय नमः ॐ मातृभ्यो नमः ॐ पितृभ्यो नमः ॐ गुरुभ्यो नमः ॐ आचार्येभ्यो नमः ॐ इष्टदेवताभ्यो नमः ॐ कुलदेवताभ्यो नमः ॐ ग्रामाधिदेवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो देवेभ्यो नमः ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमः ॐ सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः ॐ श्रीमद्भगवद्बोधायनाचार्येभ्यो नमः प्रारम्भकालस्तु मुहूर्तमस्तुति भवन्तो ब्रुवन्तो प्रारम्भकालस्तु मुहूर्तमस्तु विष्णोः राज्ञार्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमादे जम्बोद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरोः दक्षिणे पार्श्वे श्रीमद्गोदावर्याः शुभदक्षिणे तीरे बौद्धावतारे रामक्षेत्रे पर्वते कल्याणनगर्यामस्मिन् वर्तमानकालव्यवहारिके प्रभवादिषष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीपराभवनाम संवत्सरस्य दक्षिणायने वर्षऋतौ भाद्रपदमासे श्रावणमासे शुक्लपक्षेऽद्य षष्ठ्यां शुभतिथौ वासरः वासरस्तो कुजवासरयुक्तायां शुभनक्षत्र स्वातिनक्षत्रयुक्तायां एवं गुणविशेषणविशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ श्री वेदविज्ञानमहाविद्यापीठे विराजमानानामात्रे गोत्रोद्भवानाम् आर्द्रानक्षत्रे मिथुनराशौ सञ्जातानां श्रीगुरूणां तथा आश्रमे आगामितानां निवसमानानां च सर्वेषां भक्तमहाजनानां सङ्कल्पित सर्वेषां भक्तमहाजनानाम् आत्रेय गोत्रोद्भवस्य आर्द्रानक्षत्रमिथुनराशौ जातस्य राजीव नामधेयस्य वृषभगोत्रोद्भवस्य मूलानक्षत्रे धनुराशौ जातस्य राहुल नामधेयस्य वंशागोत्रोद्भवस्य ज्येष्ठानक्षत्रे वृश्चिकराशौ जातस्य अजयवर्गा रजिता कुलकर्णीवर्गा नामधेयस्य शिवगोत्रोद्भवायाः रेवतीनक्षत्रे मीनराशौ जातायाः मधुकृती नाम्याः ऋषभगोत्रोद्भवस्य कृत्तिकानक्षत्रे वृषभराशौ जातस्य विद्याधरकान्तीलां नामधेयस्य वत्सगोत्रोद्भवस्य उत्तराषाढनक्षत्रे मकरराशौ जातस्य जगदेव्यास नामधेयस्य शिवगोत्रोद्भवायाः पूर्वाषाढनक्षत्रे धनुराशौ जातायाः योगेश्वरी नाम्याः अगस्त्यगौतमगोत्रोद्भवस्य अनुराधानक्षत्रे वृश्चिकराशौ जातस्य अद्वैत कुमार यस्पी नामधेयस्य आत्रेयगोत्रोद्भवस्य विशाखानक्षत्रे तुलाराशौ जातस्य विकास नामधेयस्य
मंसलगोत्रोद्भवस्य श्रवणनक्षत्रे मकरराशौ जातस्य सिद्धार्थनामधेयस्य आन्मायनगोत्रोद्भवस्य कृत्तिकानक्षत्रे वृषभराशौ जातस्य अशीतनामधेयस्य भरद्वाजगोत्रोद्भवायाः अश्विनीनक्षत्रे मेषराशौ जातायाः सुरभिनाम्याः भृगुगोत्रोद्भवस्य वृषीर्षानक्षत्रे मिथुनराशौ जातस्य किशोरनामधेयस्य आत्रेयसगोत्रोद्भवायाः सुदर्शनक्षत्रे कुम्भराशौ जातायाः गायत्री देवी नाम्याः काश्यपगोत्रोद्भवस्य श्रवणनक्षत्रे मकरराशौ जातस्य जयकृष्णगोरनामधेयस्य आत्रेयगोत्रोद्भवस्य उत्तराषाढनक्षत्रे मकरराशौ जातस्य गौतम बीवी नामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य मघानक्षत्रे सिंहराशौ जातस्य सौरभदण्डेलबालराणानामधेयस्य पुण्यगोत्रोद्भवस्य हस्तनक्षत्रे कन्याराशौ जातस्य प्रेमप्रसादनामधेयस्य कपिलगोत्रोद्भवस्य रेवतीनक्षत्रे मीनराशौ जातस्य चन्द्रकान्तनामधेयस्य कपिलगोत्रोद्भवायाः पुनर्वसुनक्षत्रे मिथुनराशौ जातायाः सवितानाम्याः कपिलगोत्रोद्भवस्य श्रवणनक्षत्रे मकरराशौ जातस्य पीयूषनामधेयस्य कपिलगोत्रोद्भवायाः रोहिणीनक्षत्रे वृषभराशौ जातायाः दिव्यानाम्याः कपिलगोत्रोद्भवस्य उत्तराभाद्रानक्षत्रे मीनराशौ जातस्य अथर्वनामधेयस्य हरितगोत्रोद्भवस्य शतभिषानक्षत्रे कुम्भराशौ जातस्य रामसेतुनामधेयस्य हरितगोत्रोद्भवायाः भरणीनक्षत्रे मेषराशौ जातायाः अरुन्धतीनाम्याः हरितगोत्रोद्भवायाः भरणीनक्षत्रे मेषराशौ जातायाः अरुन्धतीनाम्याः हरितगोत्रोद्भवायाः पुष्यनक्षत्रे कृत्तिकाराशौ जातायाः गौरीनाम्याः कश्यपगोत्रोद्भवस्य श्लेषानक्षत्रे कृत्तिकाराशौ जातस्य मयूरनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवस्य चित्रानक्षत्रे तुलाराशौ जातस्य सञ्जितनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवायाः चित्रानक्षत्रे कन्याराशौ जातायाः श्रेयानाम्याः कश्यपगोत्रोद्भवस्य अनुराधानक्षत्रे वृश्चिकराशौ जातस्य सञ्जीवकुमारनामधेयस्य कश्यपगोत्रोद्भवायाः मृगशीर्षानक्षत्रे मिथुनराशौ जातायाः देवाश्रीनाम्याः कश्यपगोत्रोद्भवस्य श्लेषानक्षत्रे कर्काटकराशौ जातस्य ध्रुवनामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवस्य पूर्वाभाद्रानक्षत्रे कुम्भराशौ जातस्य वेङ्कटेशनामधेयस्य विष्णुगोत्रोद्भवायाः चित्रानक्षत्रे कन्याराशौ जातायाः गीतादेवीनाम्याः विष्णुगोत्रोद्भवायाः शतभिषानक्षत्रे कुम्भराशौ जातायाः रजनीनाम्याः विष्णुगोत्रोद्भवायाः भरणीनक्षत्रे मेषराशौ जातायाः ऋषिकानाम्याः विष्णुगोत्रोद्भवायाः अश्विनीनक्षत्रे मेषराशौ जातायाः अनुराधानाम्याः आत्रेयगोत्रोद्भवस्य रेवतीनक्षत्रे मीनराशौ जातस्य नरेशनामधेयस्य संकल्पित सर्वेषां भक्तमहाजनानां सह कुटुम्बानां क्षेमस्थैर्यवीर्यविजय अभय आनन्दायुरारोग्य ऐश्वर्यादिभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्षचतुर्विधबलपुरुषार्थसिद्ध्यर्थं गृहे लक्ष्मीनिवारणार्थम् अष्टलक्ष्म्या स्थिरतासिद्ध्यर्थं ये ये ग्रहाः हरिष्टस्थानस्थिताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलावाप्त्यर्थं सुस्थानस्थितग्रहाणाम् अतिशयशुभबलप्राप्त्यर्थं नक्षत्रदशामार्गे क्रूरमहादशायां क्रूरान्तरभुक्त्या यदनिष्टं जनितजनिष्टमाण सर्वारिष्टनिवारणार्थं संकल्पित सर्वेषां भक्तमहाजनानां जातके द्वादशभावस्थितदुष्टग्रहवशात् भूतप्रेतपिशाचयक्षेमदोतशाकिनी सर्पश्चापदादिजलगण्ड अग्निभयवृक्षादिपतनवाहनघातादि समस्तविधापमृत्युघोरमृत्युकालमृत्युगण्डकपीडा परिहारार्थम् उद्योगे व्यवहारे अतिशयशुभबलप्राप्त्यर्थं शरीरे वर्तिष्यमाणबाधयिष्यमाण समस्तविधव्याधिनिवारणद्वारा शरीरदुषकायितासिद्ध्यर्थम् आरोग्यभाग्यप्राप्तिद्वारा दीर्घायुष्यादिभिवृद्ध्यर्थं सद्विद्या सद्बुद्धिप्राप्त्यर्थं समस्तविधग्रहचारपीडदोषबाधानिवारणार्थं भूतभविष्यतवर्तमानकालत्रयमरकीयमन्त्रयन्त्रतन्त्रचूर्णप्रयोगादि समस्तविधाविचारदोषनिवारणार्थं गृहे अन्योन्यप्रीतिविश्वास सौहार्देन विच्छिन्नेन जीवनसाङ्गतार्थं देशविदेशेषु सनातनधर्मप्रचारकार्येषु यशोलाभप्राप्त्यर्थं लोकक्षेमाभिवृद्ध्यर्थं विश्वशान्त्यर्थं श्री श्री गुरूणां मनस्य चिन्तितसमस्तफलदिनविघ्नेन परिसमाप्त्यर्थम् वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्यस्वामिनाम् अनुग्रहप्रसादबलसिद्ध्यर्थं यथा ज्ञानेन विघ्नेश्वरपूजा पूर्वकपुण्याहवाचनसेत
अस्मिन् कलशे वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिनाम् आवाहन पूजापूर्वक सुब्रह्मण्य स्वामी होम पूजा आराधनं च करिष्ये तन्निर्विघ्नता सिद्ध्यर्थं श्री गुरुगणपति प्रार्थनं च करिष्ये ओम गुरवे सर्वलोकानां हृदये भवरोगिणां विधगे सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः श्रीगुरुचरणारविन्दाभ्यां नमः प्रार्थनां समर्पयामि अगजानन पद्मार्कं गजानन महर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तमुपास्महे गणपतये नमः प्रार्थनां समर्पयामि ओम कलशस्य मुखे विष्णु खण्डेरुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृणा स्मृताः कुक्षौतसागराः सर्वे सप्तद्वीपावसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदोऽख्यदर्पणः अङ्गे श्वेताः सर्वे कलशन्तसमाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः सर्वे समुद्रा सरितस्तीर्थाः जलनाथाः अङ्गे यमुने चैव गोदावरी सरस्वती सिन्धुकावेस्मिन् सन्निधिं कुरु पूजां समर्पयामि कलशोदकेन पूजा द्रव्याणि संप्रोक्षदेवं रोक्ष आत्मानं रोक्षदच्छेषं ध्वज्जाव एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्सुरमस्मिन् मण्डलेऽस्मिन् गुरुत्वे श्रीमन्महागणपतिं भोः भुवस्व अवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहित महागणपतये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि आरण्ययोः पाद्यं वाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखारण्ये आचमनीयं समर्पयामि आवाहित महागणपतये नमः समर्पयामि स्नानं समर्पयामि स्नानानन्तरमुदाचमनीयं समर्पयामि वस्त्रयज्ञोपवेदाभरणार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि आवाहित महागणपतये नमः गन्धादि हरिद्रा कुङ्कुमचूर्णं समर्पयामि आवाहित महागणपतये नमः अलङ्करणार्थे क्षतान् समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णकाय नमः लम्बोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः गणाधिपाय नमः धूम्रकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः भालचन्द्राय नमः गजाननाय नमः महागणपतये नमः नामपूजां समर्पयामि अथ धूपः ओम धोरसिधोर्पधोर्वन्दन्धोर्तरङ्गोऽस्मान् धोर्परिगन्धो पूर्वयं देवानामसे आवाहित महागणपतये नमः भगवाघ्रापयामि उद्दीप्यस्तजातवेदो अग्निर्जन्ममापयोगश्च मह्यमावह जीवनं जदयोदिश लोकदीपानन्दरं माजमनीयं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि ओं भूर्भुवस्वावाहित महागणपतये नमः पुरतस्थापिता नारिकेलखण्डद्वयम् अमृतं महानैवेद्यं निवेदयामि अमृतमस्तु नमसे स्वाहा ओं प्राणाय स्वाहा प्राणाय स्वाहा व्यानाय स्वाहा दानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा कृपयाविर्हृदाङ्गुष्ठमादरः पुरुषाङ्गुष्ठं च समाश्रितः हस्तप्रक्षालं समर्पयामि पादप्रक्षालं समर्पयामि मुखप्रक्षालं सन्तोषमाचमनीयं समर्पयामि नैवेद्यं विसर्जयामि भोगीफलसमायुक्तं नागवल्लीतलेभ्युदं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं भवासनार्थे भोगीफलताम्बूलं समर्पयामि दक्षिणां कल्पयामि मङ्गलनीराजनं च करिष्ये ॐ यशसे गणपते गणेशस्वाहा हृदिप्रथमङ्गलीनां नरते त्वत्प्रियते आवाहित महागणपतये कर्पूरमङ्गलनीराजनदीपं सन्दर्शयामि नीराजनान्तरं माचमनीयं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्ष रक्षान् धारयामि मूर्तिमोरया मोरया ॐ नमो प्रातपदये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्ते स्तुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः नमो नमस्ते गणनायकाय नमो नमस्त्राहि कृपाकराय नमोऽस्तु ते शीघ्रवरप्रदाय तस्मै गणाधीश नमो नमस्ते
आवाहित महागणपतये मा वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिसेद मनसोऽधीष्टप्रार्थनां समर्पयामि। गणपतिः प्रीयतां प्रसीद प्रसादां देहि प्रसादोऽस्तु विघ्नेश्वर प्रसाद फल सिद्धिरस्तु सुब्रह्मण्य मम गर्भाङ्गदया शान्त्यर्थं तुष्ट्यर्थं वृद्ध्यर्थं अभिधेयार्थं च नैभिर्ब्राह्मणैः सह स्वस्ति पुण्यावाचनं च करिष्ये। ओम महेद्योः पृथिवी यज्ञं विवक्षतां प्रदान्नो भरीमभिः संवदन्ते सोमेन सहराज्ञा यस्मै करोति ब्राह्मणस्तगुं राजन् पारयामसि नमे गंगे यमुने सरस्वती शुद्धोमगुं सदामरुष्णिया उतस्तयार्चिकेय शृणुष्या सुषोमया पृथिवीक्षरानिवेशने यच्छानशर्म सप्रथाः गन्धद्वाराङ्गराधर्षान् नित्यपुष्टाङ्गरेषिणी ईश्वरीं सर्वभूतानां बह्वये श्रियं काण्डात् प्रोहन्ति परुजः परि एवानो दोते प्रथमसहस्रेण शतेन च अश्वत्थं वर्णेवो वसतिः कृता सदयत्सर्वतपूरुषम् याः फलिनेर्याः फला पुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसोदास्तानो मुञ्चन्त्वगुं हसः बृहस्पते दुषस्वनो हव्यानि विश्वदेव्यास्वरत्नानि दाशुषे अग्नेरेतश्चन्द्रगुं हिरण्यम् अधःसम्भोतममृतं रजासो तत्संहरन्नुत्तरतो निधाय अतिप्रयच्छन्दुरिदिन्दरेजम् सौश्रेयान् भवति जायमानः गन्धीरासः कमयोन्नयन्ति स्वाधयो मनसा देवयन्तः पूर्णादर्विपरापत सुपूर्णा पुनरापत अस्मे विक्रीणावः इषमूर्जकुं शतक्रतो तत्तायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाकास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वरुणेह बोध्यऋषगं समानाय प्रमोषीः मनयोः कलशयोः सकलतीर्थाधिपति वर्णमूर्तिं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि वर्णमूर्तये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दे आचमनीयं समर्पयामि वर्णमूर्तये नमः समयामि स्नानं समर्पयामि स्नानानन्तरपुनराचमनीयं समर्पयामि वस्त्रयज्ञोपवीदाभरणार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि आवाहितवर्णमूर्तये नमः गन्धादि हरिद्रा कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षरान् समर्पयामि परिमलपुष्पाणि समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि वरुणाय नमः प्रचेतसे माम् अवाम्बतये मां स्वरूपिणे माम् अकरवाहनाय मां तीर्थराजाय मां जलाधिपतये मां जुम्बकाय मां याचसाम्बतये मां अर्घ्यमणिभूषणाय वाम्बतये माम् आवाहितवर्णमूर्तये मां नामपूजां समर्पयामि धूपदीपार्थे पुष्पाक्षरान् समर्पयामि आवाहितवर्णमूर्तये मां भूर्भुवस्व प्रदस्थापिता नारङ्गवनमृतं महानैवेद्यं निवेदयामि अमृतावस्तनमथे स्वाहां प्राणापानं ज्ञानोदानः समानः अनन्तरे आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं विसर्जयामि भोगे फलताम्बूलं समर्पयामि दक्षिणां कल्पयामि मङ्गलनीराजनं च करिष्ये ॐ इमं मे वरुणस्तुते पावस्य राजके तत्रायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते नीराजनानन्तरमाचमनीयं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्ष रक्षान् धारयामि जय इंदिरा रमण गोविंद गोविन्द गायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हरिद्भिः अहेडमानो वरुणेह बोद्धर्षं समानाय प्रमोषीः आहितवर्णमूर्तये मा
वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिसहितमनसोऽधीष्टप्रार्थनाय समस्तोपचारान् समर्पयामि पुनः कलशं सृष्ट्वा देवता भावयेत कलशस्य मुखे विष्णुकण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः कुक्षसागराः सर्वे ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदोऽख्यतर्वणः अङ्गे शेदाः सर्वे कलशं तु समाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा पूजार्थं दुर्दक्षेकारकाः सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे चैमने चैव गोदावरि सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु मातृदेवो भव पितृदेवो भव आचार्यदेवो भव अतिथिदेवो भव इत्याश्रुतो गृहीत्वा ब्राह्मणानां हस्ते जलं ददाति यो मापा शिव आपस्तुन्त्वमगन्धा सुगन्धाः पान्त्वमक्षदाक्षदञ्जारिष्टञ्जास्तु दक्षिणाः दक्षिणाः पान्दुबोधयञ्जास्तु पुण्यं वर्धदामिं कृत्वा सर्ववेदयज्ञक्रियाकरणकर्मारम्भाः शुभाश्चमनाश्च प्रवर्तन्ते अहमोङ्कारवादिं कृत्वा भवद्विज्ञातः पुण्यं पुण्याहं वाजयिष्ये बृहस्पतिरुत्थामदानि शगुंसि सद्विश्वे देवात् सोक्तवाचः पृथिवीमातर्मामाहि मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुमतिष्यामि मधुमतीं देवेभ्यो वाचमत्यासुं शुश्रूषेण्याम् हस्तम्मा देवा अवन्तु शोभायै पितरो नुमदन्तु समाहितमनसः स्मः प्रसीदन्तु भवन्तः प्रसन्ना स्मः ॐ इत्युत्थाय ॐ शान्तिरस्तु पुष्टिरस्तु तुष्टिरस्तु वृद्धिरस्तु विघ्नमस्तायुष्टमस्तारोग्यमस्तु मङ्गलमास्तकर्मसिद्धिरस्तु इष्टसम्मदस्तु पुत्रसम्मदस्तु रश्रीमदस्तु हरारभिरुद्धिरस्तोम्यत्पुण्यं नक्षत्रं दद्भड्गुरुवेदाभ्यषं यदा वै सूर्य उदेति अथ नक्षत्रं नेति यावति तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जघन्यं पश्येत् तावति कुर्वेदेत्काले स्यात् पुण्याः एव कुरुते एतानि नक्षत्राणि यान्येव देव नक्षत्राणि तेषु कुर्वेदेत्काले स्यात् पुण्याः एव कुरुते वाक्यं सङ्कल्पितयजमानयजमान्याः साः कुटुम्बिने महाजनानां नमस्कुर्वाणाय शरतुमेक्षमाणाय तदेकरिष्यमाण सुब्रह्मण्य होमकर्मणः पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं भवन्तो ब्रुवन्तो ॐ पुण्याहं ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः सार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु अष्टौ देवावसवः सौम्यासः चतस्रो देवीन्द्राष्ट्रविष्ठाः यज्ञं फलस्तात् संवत्सरेण ममतग् स्वस्ति वाक्यं सङ्कल्पितयजमानयजमान्याः साः कुटुम्बिने महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमेक्षमाणाय दिनेकरिष्यमाण सुब्रह्मण्य होमकर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ॐ कर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ॐ कर्मणे स्वस्ति भवन्तो ब्रुवन्तो ॐ कर्मणे स्वस्ति मनसो वसत्या मित्रं देवं मित्रधेयन्वास्तु अनुराधान् विषार्दयन्तः शतञ्जीवेव शरदस्सवीराः त्रीणि वै देवानां वृद्धानि त्रीणि छन्दागुंसि त्रीणि सवनानि त्रीणि मे लोकाः ध्यामेव येषु लोकेषु प्रतिष्ठति वाक्यं सङ्कल्पितयजमानयजमान्याः साः कुटुम्बिने महाजनानां नमस्कुर्वाणाय आशीर्वचनमेक्षमाणाय दिनेकरिष्यमाण सुब्रह्मण्य होमकर्मणः रुद्धिं भवन्तो ब्रुवन्तो ॐ रथ्यताम् भवन्तो ब्रुवन्तो ॐ रथ्यताम् भवन्तो ब्रुवन्तो ॐ रथ्यताम् मध्ये शुक्राङ्गारकपदरस्पतिशनेश्वरराहुकेतु समसहितादित्यपुरोगाः सर्वे ग्रहाः प्रीयन्तम् वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्यस्वामिनः प्रीयन्तां शकुने प्रजा भवन्त्वायुषोभिरुद्धिरस्त्वायुषोभिरुद्धिरस्तुर्भग्रसग्रस्थित्यमस्तु सत्या एतादृशस्तन्तु ईशान्यां बहिर्देशे अरिष्टनिरसनमस्तेत्पापं उत्तरे कर्मण्यविघ्नमस्तुत्रोत्रम् आहारारभिरुद्धिरस्तुत्रोत्राग्र्याशुभा सम्पद्यन्तां तिथिकरणमूर्तनक्षत्रदिग्देवताः प्रीयन्ताम् अथ कलशतमन्योसर्गस्राविदज्जलं मात्रान्तरे निनीयादत्र हिरण्यं निधायर्भैः संस्कारिञ्च प्रोक्षयोः ॐ देवस्य
देवस्तत्त्वा समिदुः प्रसवे अश्विनो बाहुभ्याम् ऊष्णो हस्ताभ्याम् अश्विनोभ्यैर्जेन तेजसे ब्रह्मवर्चसायाभिषिञ्जामि देवस्तत्त्वा समिदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् ऊष्णोहस्ताभ्याम् सरस्वती भैषज्येन दीर्घायान्नाद्यायाभिषिञ्जामि देवस्तत्त्वा समिदुः प्रसवे अश्विनोर्बाहुभ्याम् ऊष्णोहस्ताभ्याम् इन्द्रस्येन्द्रियेण श्रियेषु सेवलायाभिषिञ्जामि सवाजिनं स्वामगुं राजानं वर्णमग्निमन्नारभामहे आदित्यान् विष्णुं सूर्यं ब्रह्माणं च बृहस्पतिं देवस्तत्त्वा समिदुः प्रसवे सरस्वती वाचो यन्तुर्यन्द्रेणाग्ने स्वा साम्राज्ये नाभिषिञ्जामीन्द्रस्य बृहस्पते स्वा साम्राज्ये नाभिषिञ्जामि भूर्भुवस्सु वो भूर्भुवस्सुवः शान्तिः पुष्टिस्तुष्टिः शास्त्वनेन मया कृतपुण्याः वाचितकरुणा भगवान् श्रेयावाहितवर्णदेवताः प्रीयत यान्तु देवगणाः सर्वे पूजामानानि पुनरागमनाय च अनयोः कृत्वावाहितवर्णमूर्तये नमः यथास्थानं प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च भागधेयेनैवैनं प्रणयति ब्राह्मण आरुषयोद्धरेत् ब्राह्मणो वै सर्वा देवताः सर्वाभिरेवैनं देवताभिरुद्धरति सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वाभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः संकल्पितकर्म यथा ज्ञानेनान्योन्यसाहाय्येन करिष्यामः भगवत्पादशङ्करं लोकशङ्करम् आगमार्थं तु देवानां गमनार्थसमुत्पन्ने शङ्खवर्णे महीतले अनेकरत्नसम्पन्ने भूमये नमोऽस्तुते भक्ष्यत्वया धृता लोका देवी त्वं विष्णुना धृता लज्जधारचमाच्ये पवित्रं गुरुदासनं तेषणोष्ट्रमहाकाय ममा भैरवाय नमस्तुभ्रमणज्ञां दातुमर्हसि सुमुखश्चैकदन्तश्च कपिलोकजगर्णकालम्बोदरश्च विकटो यः पठेत् शृणुयादपि विद्यारम् संग्रामे सर्वकार्येषु विघ्नस्तस्य न जायते त्वां वदनं विष्णुं श्रीवर्णं चतुर्भुजं वदनमतनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् तदेव लग्नं स्मृतिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपदे देवं स्मरामि ॐ श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ॐ श्री उमामहेश्वराभ्यां नमः ॐ श्री अमृतकथाभ्यां नमः ॐ श्री सीतारामाभ्यां नमः ॐ श्री सचीपुरन्दराभ्यां नमः ॐ श्री अरुन्धते वसिष्ठाभ्यां नमः नमः ॐ गणपतये नमः ॐ क्षेत्रपालाय नमः ॐ वास्तुपुरुषाय नमः मातृभ्यो नमः मितृभ्यो नमः गुरुभ्यो नमः आचार्येभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामाधिदेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो देवताभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः श्रीमद्भगवद्बोधायनाचार्येभ्यो नमः प्रारम्भकालस्तु तमस्विति भवन्तो प्रभवन्तो प्रारम्भकालस्तु मुहूर्तमस्तु विष्णोः विष्णोराज्ञे च प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे श्रीहरेः श्वेतवराहकर्ते वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बोद्वीपे भरतखण्डे भारतवर्षे महामेरोः शुभदक्षिणे पार्श्वे श्रीमद्गोदावर्याः शुभदक्षिणे तीरे बौद्धावतारे रामक्षेत्रे सख्यपर्वते कल्याणकर्या वर्तमानकालव्यवहार्ये प्रभवादिषष्टिसंवत्सराणां मध्ये श्रीवराहवनाम संवत्सरस्य दक्षिणाजने वर्षऋतौ श्रावणमासे शुक्ले पक्षे अद्य षष्ठ्यां शुभतिथौ वासरस्तु युक्तायां शुभनक्षत्र स्वातीनक्षत्रयुक्तायां एवं गुणविशेषणविशिष्टायां पुण्यायां पुण्यकाले महापुण्यशुभतिथौ श्री वेदविज्ञानमहाविद्यापीठे विराजमानानाम् आत्रेयगोत्रोद्भवानाम् आर्द्रानक्षत्रे मिथुनराशौ सञ्जातानां श्रीगुरूणां तथा आश्रमे निवसमानानां च सर्वेषां भक्तमहाजनानाम् एवं सङ्कल्पितयजमानानाम् सर्वेषां सङ्कल्पितयजमानानां क्षेमस्थैर्यधैर्यवीर्यविजय अभय आयुरारोग्यैश्वर्याद्यभिवृद्ध्यर्थं धर्मार्थकाममोक्ष चतुर्विधफलपुरुषार्थसिद्ध्यर्थं
ये ये ग्रहाः रिष्टस्थानस्थिताः तेषां ग्रहाणां शुभ एकादशस्थानफलप्राप्त्यर्थं स्वस्थानस्थितग्रहाणाम् अतिशय अत्यन्तशुभफलप्राप्त्यर्थम् इदानीं नक्षत्रदशामार्गेण क्रूरमहादशायां क्रूरान्तरभुक्त्या यदनिष्टं जनितजनिष्यमाणा सर्वारिष्टनिवारणार्थं वल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्य स्वामी अनुग्रहेण चित्तशान्ति सुखसन्तोषादि अभिवृद्ध्यर्थं देशोपप्लवनिवृत्त्यर्थं शरीरेस्थशिखादिपादपर्यन्तं समस्तविध रोगबाधानिवारणार्थं सद्विद्या सद्बुद्धिप्राप्त्यर्थं धर्मे मतिसमृद्ध्यर्थं श्रीगुरूणां चरणारविन्दयोः निष्कपटनिश्चञ्चलभक्तिश्रद्धासिद्ध्यर्थं श्रीगुरूणां पूर्णानुग्रहप्राप्त्यर्थं वल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्य स्वामी अनुग्रहेण मनसि चिन्तितकार्यनिर्विघ्नेन परिसमाप्त्यर्थं पूर्वसङ्कल्पितप्रकारेण सुब्रह्मण्यहवनाख्येन कलशाराधनं च करिष्ये निर्विघ्नता सिद्ध्यर्थं महागणपतिप्रार्थनं च करिष्ये गणानां गणपतिं हवामहे कविं नमोऽस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पत आनशृण्वन्नोतिभिः सेदसादनं कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रसमाश्रितः मूले तत्र स्थितो ब्रह्माद्यमातृगणाः स्मृताः पक्षोदसागराः सर्वे सप्तद्वीपा यजुर्वेदः सामवेदोक्षिथर्वणः अङ्गेष्वसेताः सर्वे कलशन्तुसमाश्रिताः अत्र गायत्री सावित्री शान्तिः पुष्टिकरी तथा आयान्तदेवपूजार्थं सर्वे समुद्राः सरितस्तीर्थानि जलदानदाः गङ्गे चेमुने नर्मदे सिन्धु कावेरि जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु एवं मे गङ्गे जमुने सरस्वति षट्त्रस्तोमकं सतता वरुष्णिजा असिज्ञजामरुत्प्रथेवितस्तयार्चिकेयेषु सुषोमजा कलशोदकेन गङ्गाद्याः सर्वतीर्थानि आवाहयामि कलशोदकेन पूजाद्रव्याणि सम्प्रोक्ष्य देवमण्डपान् सम्प्रोक्ष्य देवं प्रोक्ष्यात्मानं प्रोक्ष्य तच्छेदं सृज्या ॐ महेद्योः पृथिवी च नैवेद्यं विवक्षतां यदुरदान्नो हरिमहे औषधयः संवदन्ते सोमेन सह राज्ञा यस्मै करोति राजन्वारजामसि आजिघ्रकलशं मत्सुरधारावयस्वत्यात्मा विशन्तिन्धवः समुद्रमेव सिन्धवः सहस्राभज प्रजया पशुभिः सार्वनर्मांशदात्रयैः तन्तुं तन्वन्द्रसौभानमन्महे ज्योतिष्पदपथोरक्षिजातान् अनुलवणं यतो वामो मनुर्भवजनयादैत्यञ्जनम् इमं मे गङ्गे यमुने सरस्वति षट्त्रस्तोमकं सतता वरुष्णिजा असिज्ञजामरुत्प्रथेवितस्तयार्चिकेये शृणुष्या सुषोमजा स्योना पृथिवी भवानक्षरा निवेशने यच्छानश्रमसप्रथाः गन्धद्वारान्दुराधर्षा नित्यपुष्टाङ्गरेषिणी ईश्वरेगुं सर्वभूतानां काण्डात् प्रारवहन्ति परुषः परे एवानो दूर्वे प्रतिनुसहस्रेण शतेन च अश्वत्थेवो निशतनं पर्णेवो वसतिः कृता गोभाजैत्तिरासदयत्सावधपूरुषं याः फलिनीर्याः फलापुष्पायाश्च पुष्पिणीः बृहस्पते प्रसूतास्तानों चन्दुर्मुहसः बृहस्पते जुषस्वनो हव्यानि विश्वदेव्या हरास्वरत्नानि दाशुषे अग्निरेतश्चन्द्रगुं हिरण्यं मध्यः सम्भूतममृतं भुजासो तत्सम्भरन्नुत्तरतो निधाय अतिप्रयच्छन्दुरिन्दरेयं युवासुवासाः परिवीतादात् सौश्रेयान् भवति जायमानः तं धीरासः कवयोन्नयन्ते स्वाधियो मनसा देवयन्तः पूर्णादर्विपरावतसुमोर्णापुनरापदा तस्मेव विक्रीणावः शमूर्तिगुं शतक्रतो तत्त्वाजामि ब्रह्मणानन्दमानस्वामानो हविद्धे अहेळमानो वर्णे हवोद्धृषं समानाय प्रमोषीः ॐ भूर्भुवस्वरोमस्मिन् कलशे सकलतीर्थाधिपतिं वरुणमूर्तिं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवरुणमूर्तये नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि रत्नसिंहासनं समर्पयामि पादारविन्दयोः पाद्यं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दे समर्पयामि तस्मा अरङ्गनामभोयस्यक्षया आपोदनयथाचनः स्नानाङ्ग आचमनीयं समर्पयामि वस्त्रयज्ञोपवीत आभरणार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि आवाहितवर्णमूर्तये नमः गन्धादि हरिद्रा कुङ्कुमचूर्णं समर्पयामि अलङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि सङ्कर्षणाय नमः वासुदेवाय नमः प्रद्युम्नाय नमः निरुद्धाय नमः पुरुषोत्तमाय नमः अधोक्षदाय नमः नारसिंहाय नमः अच्युताय नमः जनार्दनाय नमः श्रीकृष्णाय नमः आवाहितवरुणमूर्तये नमः नामपूजाः समर्पयामि वनस्पतिरसोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् धूपमाघ्रापयामि स्थापितप्रत्यक्षदीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरमाचमनीयं समर्पयामि नैवेद्यार्थे ओं भूर्भुवः स्वः
दाडिमीफलं नैवेद्यं निवेदयामि अमृतोपस्तरणमसि स्वाहा धेनुमुद्रां प्रदर्श्य प्राणापानप्यानोदानः समानः नैवेद्यानन्तरे आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं विसर्जयामि पूगीफलताम्बूलं समर्पयामि दक्षिणार्थे अक्षतान् समर्पयामि मङ्गलनीराजनं च करिष्ये ॐ अवते हेडो तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्वाधातेर्मानो हरिभिः अहेणमानो वरुणेहवोद्धरशकं समानाय प्रमोषीः कर्पूरमङ्गलनीराजनदीपं सन्दर्शयामि नीराजनान्तरम् आचमनीयं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षरक्षान् धारयामि तत्त्वाजामि ब्रह्मणा वन्दमानस्वाधातेर्मानो हरिभिः अहेणमानो वरुणेहवोद्धरशकं समानाय प्रमोषीः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षणाधिपा ॐ यक्षेभ्यो नमः ॐ रक्षेभ्यो नमः ॐ अप्सरेभ्यो नमः ॐ गन्धर्वेभ्यो नमः ॐ किन्नरेभ्यो नमः ॐ गोभ्यो नमः ॐ देवमातृभ्यो नमः ॐ मण्डपाश्रितदेवताभ्यो नमः जलन्धादिपूजा समर्पयामि पूर्वद्वारे द्वाश्रीन्मः धात्रेन्मः विधात्रेन्मः दक्षिणद्वारे द्वाश्रीन्मः चण्डान्मः प्रचण्डाय पश्चिमद्वारे द्वाश्रीन्मः जयान्मः विजयाय नमः उत्तरद्वारे द्वाश्रीन्मः शङ्खनिधये नमः पुष्पनिधये नमः द्वारपालपूजा समर्पयामि ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तुते ॐ भूर्भुवस्वरोमस्मिन् कलशे वल्ली देवसेनासमेत श्रीसुब्रह्मण्यस्वामिनं ध्यायामि आवाहयामि स्थापयामि पूजयामि आवाहितवल्ली देवसेनासमेत श्रीसुब्रह्मण्यस्वामिने नमः वाङ्मा आसन्नसो प्राणश्चक्षुरत्नो श्रोत्रं कर्णायोः अपालिताख्येषा अशो अनागन्ता बहुवा स्फोर्फलं पूर्वोरोजोलन्धायोर्गवः पादायोः प्रतिष्ठा अरिष्टानि मे सर्वात्मानि धृष्टः स्वामिन् सर्वजगन्नाथ यावत् पूजावसा ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि रत्नसिंहासनं समर्पयामि हस्तयोः अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि मुखारविन्दे आचमनीयं समर्पयामि ॐ आपोहिष्ठामयो भुवस्तानमूर्तेर्भागन महेरणाय रक्षते योगशिवतमोर्धस्तस्य भार्यते नः भजनेवातः आपोदनयथाचनः स्नानं समर्पयामि स्नानाङ्गा आचमनीयं समर्पयामि युवं वस्त्राणि पीवसावसाथे योरच्छिद्रामन्तवोः सर्गाः अवाचिरतमधृतानि विश्वा भृतेन मित्रावरुणा सचेथे पुष्पाक्षतान् समर्पयामि यज्ञोपवीतं परमं पवित्रं प्रजापतेर्यत्साजं पुरस्तात् आयुष्यमग्र्यं प्रतिमन्त्रपरीतार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि तत्सुवर्णं हिरण्यमभवत् तत्सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म एवं सुवर्णस्य हिरण्यस्य जन्म वेद सुवर्ण आत्मना भवति आहरणार्थे पुष्पाक्षतान् समर्पयामि गन्धद्वारान्तरादर्शान् नित्यपुष्टाङ्गरेषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपक्वये श्रियम् दिव्यपरिमलगन्धान् धारयामि सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तुते सचित्रचित्रं चितयन्तमस्मे चित्रक्षत्रचित्रतमं वयोधाम् चन्द्रं रजिम्बुरुवीरं बृहन्तन् चन्द्रचन्द्राभिर्वृणते युवस्व गन्धादिहरिद्रा कुङ्कुमचूर्णं समर्पयामि
अर्चत प्रार्चत प्रियमेघासो अर्चत अर्चन्तपुत्रगावतवर्णधृष्टवर्चत अलङ्करणार्थे अक्षरान् समर्पयामि माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि वै प्रभो मया हृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां पुष्पमालिकां समर्पयामि पुष्पैः सम्पूजयामि अथाष्टोत्तरशतनाम पूजां करिष्ये ओम स्कंदाय नमः ओम गुहाय नमः ओम षण्मुखाय नमः ओम फालनेत्रसुताय नमः प्रभवे नमः ओम पिंगलाय नमः ओम कृत्तिकासूनवे नमः ओम शिखिवाहनाय नमः ओम द्विषड्भुजाय नमः ओम द्विषण्नेत्राय नमः ओम शक्तिधराय नमः ओम पिशिताशप्रभञ्जनाय नमः ओम तारकासुरसंहर्त्रे नमः ओम रक्षोबलविमर्दनाय नमः ओम मत्ताय नमः ओम प्रमत्ताय नमः ओम उन्मत्ताय नमः ओम सुरसैन्यसुरक्षकाय नमः ओम देवसेनापतये नमः ओम प्राज्ञाय नमः ओम कृपालवे नमः ओम भक्तवत्सलाय नमः ओम उमासुताय नमः ओम शक्तिधराय नमः ओम कुमाराय नमः ओम क्रोञ्चधारणाय नमः ओम सेनानिये नमः ओम अग्निजन्मने नमः ओम विशिखाय नमः ओम शंकरात्मजाय नमः ओम शिवस्वामिने नमः ओम गुणस्वामिने नमः ओम सर्वस्वामिने नमः ओम सनातनाय नमः ओम अनन्तशक्तये नमः ओम अक्षोभ्याय नमः ओम पार्वतीप्रियनन्दनाय नमः ओम गंगासुताय नमः ओम शरोद्भूताय नमः ओम आहूताय नमः ओम पावकात्मजाय नमः ओम जृम्भाय नमः ओम प्रजृम्भाय नमः ओम उज्जृम्भाय नमः ओम कमलासनसंस्तुताय नमः ओम ऐकवर्णाय नमः ओम द्विवर्णाय नमः ओम त्रिवर्णाय नमः ओम एकवर्णाय नमः ओम सुमनोहराय नमः ओम चतुर्वर्णाय नमः ओम पंचवर्णाय नमः ओम प्रजापतये नमः ओम अहस्पतये नमः ओम अग्निगर्भाय नमः ओम शमीगर्भाय नमः ओम विश्वरेतसे नमः ओम सुरारिघ्ने नमः ओम हरिद्वर्णाय नमः ओम शुभकराय नमः ओम वसुमते नमः ओम वटुवेशभृते नमः ओम पूष्णे नमः ओम गभस्तये नमः ओम गहनाय नमः ओम चंद्रवर्णाय नमः ओम कलाधराय नमः ओम मायाधराय नमः ओम महामाजिने नमः ओम कैवल्याय नमः ओम सहतात्मकाय नमः ओम विश्वयोनये नमः ओम अमेयात्मने नमः ओम तेजोनिधये नमः ओम मनामयाय नमः ओम परमेष्ठिने नमः ओम परब्रह्मणे नमः ओम वेदगर्भाय नमः ओम विराट्सुताय नमः ओम पुलिन्दकन्याभर्त्रे नमः ओम महासारस्वतौव्रताय नमः ओम आश्रिताखिलधात्रे नमः ओम चोरघ्नाय नमः ओम रोगनाशनाय नमः ओम अनन्तमूर्तये नमः ओम आनन्दाय नमः ओम शिखण्डीकृतकेतनाय नमः ओम डम्भाय नमः ओम परमडम्भाय नमः ओम महाडम्भाय नमः ओम वृषाकपजय नमः ओम कारणोपात्तदेहाय नमः ओम कारणातीतविग्रहाय नमः ओम अनीश्वराय नमः ओम अमृताय नमः ओम प्राणाय नमः ओम प्राणायामपरायणाय नमः ओम विरुद्धान्त्रे नमः ओम वीरघ्नाय नमः रक्तश्यामलाङ्गाय नमः ओम रक्तश्यामङ्गलाय नमः ओम श्यामकन्धराय नमः महते नमः ओम सुब्रह्मण्याय नमः ओम गुहप्रीताय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम ब्राह्मणप्रियाय नमः ओम वेदवेदाङ्गाय नमः ओम वेदवेद्याय नमः ओम अक्षयफलप्रदाय नमः ओम ब्राह्म्यै नमः ओम माहेश्वर्यै नमः ओम कौमार्यै नमः ओम वैष्णव्यै नमः ओम वाराश्यै नमः ओम इन्द्राण्यै नमः ओम चामुण्डायै नमः ओम सप्तमातृभ्यो नमः ओम महाकाल्यै नमः ओम महालक्ष्म्यै नमः ओम महासरस्वत्यै नमः वल्लीदेवसेना समेत श्रीसुब्रह्मण्यस्वामिने नमः नामपूजा समर्पयामि धूरसिधोर्वधोर्वन्मद्धोर्वदञ्जोस्नान् धूर्वामस्त्वं देवानामसि वनस्पतिरथोत्पन्नो गन्धाढ्यो धूपोत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां धूपमाघ्रापयामि उद्दीप्य स्वदातवेदोपघ्नं निरवधिं मम ततोगच्छमस्तमावह जीवञ्जलिशोभिता मानो युञ्जे जातवेदो कामस्त्वं पुरुषं जगत् अमित्रदज्ञाय हिष्ठिजा मा परिपालय दीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरम् आचमनीयं समर्पयामि नैवेद्यार्थे पुरतः स्थापिता ओम भूर्भुवः स्वः नारिकेलखण्डद्वयम् एवं नानाविधऋतुफलानि नैवेद्यं निवेदयामि
सत्यं दुर्तेन परिहिंचामि अमृतोपस्तरणमसे स्वाहा धेनुद्रां प्रदर्श्य ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे नमः स्वाहा कृपया परिगृह्यताम् अङ्गुष्ठमात्रः पुरुषोऽङ्गुष्ठन्तु समाश्रितः ईशः सर्वस्य जगत्पुरोप्रेणाति विश्वभुक अमृताभिधानमसि स्वाहा नैवेद्यानन्तरं हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि गण्डोजं कल्पयामि पुनराजमनेयं समर्पयामि भूयीफलयुक्तं नागवल्लीदलेरितं चूर्णं कर्पूरसंयुक्तं ताम्बूलं प्रतिगृह्यतां मुखवासनार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि दक्षिणार्थे पुष्पाक्षरान् समर्पयामि कर्पूरमङ्गलनीराजनं च करिष्ये ॐ हिरण्यपात्रं मदो पूर्णं ददाति मधुभ्यो सानीते एकधा ब्रह्मणोपहरति एकदैव यजमानायुष्येजो दधाति आवाहितकलशस्थदेवताभ्यो नमः कर्पूरमङ्गलनीराजनदीपं सन्दर्शयामि नीराजनान्तरं माचमनीयं समर्पयामि परिमलपत्रपुष्पाणि समर्पयामि रक्षान् धारयामि नमः पार्वतीपतये हर हर महादेव ॐ योपां पुष्पं वेद पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति चन्द्रमा वा अपां पुष्पं पुष्पवान् प्रजावान् पुष्पवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वर आवाहित वल्ली देवसेना समेत श्री सुब्रह्मण्य स्वामिने नमः अयं वेदोक्तमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष मां जगदीश्वर ॐ सों शरवणभव स्वाहा ॐ शरवणभव स्वाहा ॐ श्रों शरवणभव स्वाहा ॐ श्रों शरवणभव ॐ स्वं शरवणभव स्वाहा ॐ स्वं शरवणभव स्वाहा ॐ स्वं शरवणभव स्वाहा ॐ शरवणभव स्वाहा ॐ सौं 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 शरवणभव स्वाहा ॐ सौं
शरवणभव स्वाहा ॐ स्वं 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 शरवणभव महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय
विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा ॐ तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिनः इदन्न मम वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामी अनुग्रह प्रसादेन समस्तविदानुकूल्यता सिद्धिरस्तु वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिनाम् अनुग्रह प्रसाद बल सिद्धिरस्तु ओम भो स्वाहा अग्नेदन्नमः वायुदन्नमः सूर्यादन्नमः स्वाहा यावदन्नमः स्वानं सुष्ठुतमत्तरात् सकृतवदायादिरभिधाय ओम स्वाहं दाविधाहं लक्ष्मणमृतनादयष्टं ज्योतिष्णं वन्देत्यदमुरन्धे अग्निकस्विष्टरुतमाहुरेमं दृष्टमग्ने निरत्नाहिष्टादेवतनाधिष्य पुरन्नस्कन्धामृगन्धाहि ज्योतिष्मध्ये इदन्न आयुस्वाहाग्निये सुष्टकृतैदन्न मम नेक्षणत्वमर्हत्यानन्न आत्मानिन्दाभोरग्निस्तत्पुमराहारदाबरेण विजर्षणि स्वाहा आग्नेयाबरेषे विजर्षणैदन्न मम ओम् पुनरग्निश्चक्षुरदा पुनरिन्द्रः स्मरेवनमेषणा
एकं द्वे त्रीणि चत्वारि सप्तते अग्ने सविधः सप्तरिष्मा सप्तर्षयानि ओरा सुप्तास्वायं सप्तयो नेरापणस्वागतेन स्वाहा सप्तपदगिदं नमः ओम नमस्कारित्यारुद्रावसरस्वरिन्द्रामणब्रह्माणवसनेन्द्रैः हृदयवद्वन्द्ववाभ्यस्वत्यास्तं वीरवान् स्वाहा स्वाहा आदित्येभ्यो देवेभ्यो अग्निकायं नमः सुमिन्द्राम्बर ब्रह्माणो वसुनीरयज्ञेः गतयत्नमनोऽभ्यस्वत्यास्तं स्वाहा प्रथम पुरस्ताद्वितीयमतस्सुरुजो वेनाभासुत्यापमानस्य विष्टासुतश्चयो नसतश्च विवस्वाहा विचक्रमे त्रेधानिरदे पदं समूढमस्य वागं सुरे स्वाहा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपवश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदान शृण्वन्नमभिषेदसादः स्वाहा सुनवां सोमराति यतो निदहाति वेदः ननः परिषदति दुर्गाणि विश्वानावेव सन्दन्दरितात्यज्ञ स्वाहा सुगन्धिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धना नित्योर्मुक्षेयमामृता स्वाहा भयगं हितेनेव याति कामश्वं मूलयद्वासनावडाति दृशे स्वाहा प्रजामि तस्मान् स्वादेशोऽहमेतोपमानादि प्रेमहे प्रतिदुनादिवसजमे चित्तपदे सुजदुष्पदे स्वाहा पुरुषाय नमो रातमसुविष्णो कृष्णमसुविष्णो यत्रे स्वाविष्णोऽस्योरसि विष्णो ध्रुवमसि वैष्णवमसि विष्णवे स्वाहा विष्णवै नमः यदस्य कर्मणोत्यरेललिङ्गद्वा न्योनमिहाकरम् अग्निष्टत्स्विष्टकृद्विद्वान् सद्भद्गस्विष्टकुं सोहदङ्गरातो नेत्रगे स्विष्टकृते सोदहुदाहुदीनां कामानागुं समर्पयित्रे स्वाहा आग्नगे स्विष्टकृतैतं नमः आगास्तवर्षलब्धा आदाय अग्रमध्यमूलानि संवृत्य दर्भमेकं पृथक्कृत्यदर्भत्रयङ्गाञ्चमोद्भाग्यमपर्यन्तारभ्य मूलान्तं दाहयन्ने प्रास्ये पृथक्दैवत्रास्यं रामणीमहे यादयज्ञाय राजयज्ञपदये देवे स्वस्तिरस्तुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः षण्णो अस्तुभ्यपदे चतुष्पदे स्वाहा सूर्याय नमः प्रजापतये नमः प्रत्यक्षस्थापितदीपं सन्दर्शयामि ममदात्मने मानिवे स्थाने भूर्भुवस्वरस्थापित नानाविधनैवेद्यं आत्मनीयं समर्पयामि नैवेद्यं विधर्पयामि पूर्वीर्वदानं पूर्णं समर्पयामि दक्षिणां समर्पयामि पूर्णाहुतिहोमेर्नियोगः ॐ फला पुष्पायाश्च पुष्पिणी सरस्वतित्वदोदासानमन्त्रं हसत्वाहा सप्तधामप्रियाणि सप्तहोत्रा सप्तधात्वायन्ति सप्तयोनिरापणस्वागतेन स्वाहा ब्रह्माणवसनेरयज्ञेः हृदयनतमनरो
श्यामा स्वाहा पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुखः प्रचोदयात् स्वाहा यज्ञं गच्छ यज्ञपतिं गच्छ स्वाहा योनिं गच्छ स्वाहा यज्ञो यज्ञपतये साधु ओक्तवागस्ते स्वाहा देवागातु विदोगातु विद्वागातु विदमनस्पदयन्नो देवदेवेषु यज्ञं स्वाहा वायुस्वाहा वादेहा स्वाहा हुतिमुत्तराञ्जहोरे सर्वं वैवोर्णाहुते सर्वमेवाप्नोति अथो अयं वैवोर्णाहुतिः अस्यामेव प्रतिष्ठति मुहूर्तोस्तित्यनुगृह्णन्तु मुहूर्तोऽस्तु रात्रोत्तरतो निधाय काण्डत्वजमुपाद्या जागर्म ब्रह्मस्वरूपिणे स्वर्गापवर्गदात्रे च यज्ञेशाच्युत गोविन्द माधवानन्द केशव कृष्ण विष्णु ऋषिकेशो तुभ्यं विश्वात्मने नमः नमः बध्नन्निरृतिं मम पशोगश्चमश्चमावहत् अग्निं समर्पयामि पुष्पाणि समर्पयामि ओं भूर्भुवस्वरदस्थापित नैवेद्यं निवेदयामि मृतोपस्त्रमधिष्ठाहं निवेद्यानन्तरे आचमनीयं समर्पयामि धारयामि ॐ यो वेदादो स्वरप्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिरेण च परस्य महेश्वरः साङ्गा सायुधा सवाहना सपरिवार सर्वालङ्कार सहितावाहित वल्ली देवसेना सुरेन सुब्रह्मण्य स्वामिने नमः यज्ञेश्वराय मावाहदेवताभ्यो न वेदोक्तं पुष्पाञ्जलिसहितमनसो कथना समर्पयामि अनेन मया अनेन मया संकल्पसंकल्पप्रकारेण वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिना आवाहन पूजा पूर्वक होम आराधनावाहनदेवतास्प्रियन्तान् पूजा होम मध्ये स्वरवर्ण मंत्रतंत्रप्रदोषप्रायश्चित्तार्थं नामत्रयं गरिष्यम् अच्युताय नमोऽनन्ताय मां गोविन्दाय मां इष्टवे हराय मां हृदाय नमः अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासाय रतिवामत्वा क्षमस्व पुरुषोत्तमः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजाञ्चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर प्रसीद प्रसादां देहि प्रसादो अस्तु आवाहदेवताभ्यो नमः पुनः पूजां करिष्यामि छत्रं धारयामि जामरं मीडियामि नृत्यन्दर्शयामि आन्दोलितारोहणं समर्पयामि श्वारोहणं समर्पयामि ध्वजारोहणं समर्पयामि पुराणं श्रावयामि पञ्चाङ्गश्रवणं समर्पयामि सरस्तराजोपचार भक्त्योपचार शक्त्योपचार मानसोपचार पूजां समर्पयामि सर्वोपचारार्थे पुष्पाणि समर्पयामि कायेन वाचा मनसेन्द्रियेष्वात्मना वा हृदये स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि ॐ उत्तिष्ठ ब्रह्मणस्पद वयन्तस्त्वेमहे उपप्रयन्तमरुतस्तुदान् इन्द्रप्राशोर्भवादजा वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिने महिषास्थान प्रतिष्ठापयामि ब्रह्मण्डमास्थास्ते ब्रह्मणे महिषास्थान प्रतिष्ठापयामि विघ्नेश्वराय महोदान्ते धास्थान प्रतिष्ठापयामि शोभनार्थे क्षेमाय पुनरागमनाय च प्रभरे मामनेषामोषष्ठदा वन्ने सुमतिं गृणानाः इदमिन्द्रप्रतिहव्यङ्ग्रभाय सत्याः सन्तु इदमानस्य कामाः दीर्घायुष्यमस्त्वनः सङ्कल्पसिद्धिरस्त्वाराजित वल्ली देवसेना समेत सुब्रह्मण्य स्वामिनामनुग्रहप्रसादबलसिद्धिरस्तु उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु श्री श्री गुरूणामनुग्रहप्रसादबलसिद्धिरस्तु समस्तसन्मङ्गलानि भवन्तु तथास्तु सुखिनो भवन्तु तथास्तु सत्याहिता